मैं छत्तीसगढ़ के रहइया हूँ, मोला एक्सपीरियंस कुसियार। तो मैं देखत हूँ, आज कतको स्टोरी आवत हे, कतको फिल्म आवत हे, एक हफ्ता मुड़ जावत हे। तो मैं प्रोड्यूसर भैया मन सबके कहत हूँ, हमला मोर सतीश जैन सर जी हा मोर बहुत बढ़िया बात बोले, छत्तीसगढ़िया, अक्खड़ छत्तीसगढ़िया आदमी हमन हैं, वो आदमी हमला का एक्सपीरियंस हे, तोला का एक्सपीरियंस हे, बता बोले। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, हर एक राइटर के पास कहानी तो रहिथे, लेकिन प्रोड्यूसर नहीं रहे। सवाल ये है, एक अच्छा कहानी ला मंच मिलना बहुत मुश्किल हो गई है। तो आज हमारे बीच में जो राजू भाई है, डायरेक्टर भी है, राइटर भी है, अपन जर्नी के कहानी ला थोड़ा बहुत शेयर करी, बाकी डिटेल तो बताबेच करबो, बता दे। जम्मो फिल्म इंडस्ट्री के हमर जम्मो कलाकार मन ला, चाहे हमर सीनियर कलाकार हो, जूनियर कलाकार हो, सब कलाकार मन ला राजू टेमरे के जय जोहार हे। तो भाई, मैं हा एक राइटर हूँ, मतलब है ना, लेखक हूँ ना, महूँ कहानी लिखे हूँ। चाहे अब देखन पिक्चर में कई कहानी आवत हे, तो महूँ लिखे हूँ कहानी अपन, लेकिन कहानी हमर कर हवे, लेकिन कोनो प्रोड्यूसर नहीं है। अब कहानी है तो कहानी फिर से पिक्चर नहीं बन जाए, हाँ। है ना? अब हथियार नहीं तो हुसियार कहाँ तक है? ये वाली बात है ना, तो हथियार चाहिए पिक्चर बनाए बर, मतलब पैसा चाहिए भाई, तो पैसा कौन लगे? प्रोड्यूसर लगे, है ना? तो मैं देखत हूँ, आज कतको स्टोरी आवत हे, कतको फिल्म आवत हे, एक हफ्ता मुड़ जावत हे, है ना? तो मोला कतको प्रोड्यूसर मिलिस घलो फिल्म इंडस्ट्री के, है ना? तो मोला अनुभव पूछ, अरे भैया, तो मोर अनुभव कब जानबे? जब काम देबे तब तो मोर अनुभव जानबे, है ना भाई? जब तक मोर काम देबे तब अनुभव मिलेगा। अरे भैया, हम छत्तीसगढ़ गाँव के रहने वाले आदमी हैं, हैं? और हमला छत्तीसगढ़ी सिखाई जी, छत्तीसगढ़ी संस्कृति बताई। और ऐसे कोई बाहरी कोई प्रोड्यूसर हरे, वो हमला बला के, मतलब, क्या एक्सपीरियंस है तुम्हारा, क्या अनुभव है, ऐसे पूछे। मैं कहता हूँ, सुनबे तब तो, मोर कहानी सुनेच नहीं। तो मैं प्रोड्यूसर भैया मन सबके कहत हूँ, मैं तुम्हारे में कब को पिक्चर देखत हूँ, यहाँ तो एक दिन आवत हे, तुम दूसरा हफ्ता में गिर जात हो, हैं? अरे भैया, कोनो लिखे हे कहानी, ओकरो कहानी सुन के देखो, है ना भाई? ओकरो कहानी सुन के देखो, आप लगही कि हाँ, पिक्चर चल सकते, तभी पिक्चर बनाबो भैया, कोई जबरदस्ती नहीं है, हैं? भैया, ये चीज़ है, हम हाँ पिक्चर बनाते हैं, यहाँ तक को देखो, पब्लिक के हृदय ला, हाँ, छू दे, वही पिक्चर चल। कतको पिक्चर बना दे, करोड़ बजट के पिक्चर बना दे, नहीं चले। और देखा तो इसमें होगा। तो मैं यही बोलत हूँ प्रोड्यूसर मन, अगर भैया आप मन के पैसा है, अगर फिल्म बनात हो अपन, तो हमन मौका दो। और सुनो हमर कहानी ला, अगर हमर कहानी में दम है, तभी पिक्चर बनाओ, कोनो जबरदस्ती नहीं है। तो राजू भाई, आजकल के प्रोड्यूसर मन सिर्फ कहानी नहीं सुनत हे, एक राइटर के बैकग्राउंड ला भी देखथे कि आखिर एक राइटर हा का का कुछ पहली ले करे हे, जैसे पोजीशन बनाए हे। तो आप मन के भी कोई बैकग्राउंड है जो पहचान दिलाए बर, हाँ, इंडस्ट्री ला? बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मैं हाँ बड़े फिल्म में बगल साइड रोल करे हूँ, जैसे अनूप शर्मा जी के रंगोबती में काम करे हूँ, है ना, शेखर सोनी के कल्याण पिक्चर में काम करे हूँ, प्लस मैं अपन खुद के डायरेक्शन में छोटे मोटे शॉर्ट फिल्म, एल्बम सब चीज़ कर चुके हैं, वो यूट्यूब में उपलब्ध है, है ना? तो भैया देखो, कोई भी आदमी छोटे बड़े बनते हैं, डायरेक्टर बड़े नहीं बन जाते, है ना? तो वो कहते हैं ना, हर समय किसी के पास वो नहीं होता, हर समय किसी के सर पर ताज नहीं होता, दुनिया में हर समय किसी का राज नहीं होता। अरे दिल को दुखाने की भूल मत करो, वरना मालिक की लाठी में आवाज नहीं होता। अब तो बड़े राइटर रहन भाई, बड़े बड़े पिक्चर में गिरत देखे, है ना? अब मोर कहानी तो कोनो सुनेच नहीं है, तो मोर अनुभव कैसे जानही हुआ? कैसे जानही? कैसे जानही, बता ना भाई। कोई चीज ते खाबे और खाए के बाद जो टेस्ट पता चली तो बताबे यार, नुनसुर हे कि मीठा हे। हाँ, कोई भी बात नहीं। और मैं वो राइटर हूँ, है ना? और डंके चोट बोला, वो कहानी सुन, अब कहानी सुने के बाद तो लगही पिक्चर चलही कि तब पिक्चर बना, वो दिल में उतरथे पिक्चर तब। अच्छा, ये वीडियो ला देखे के बाद छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के कोई प्रोड्यूसर हा संपर्क करही, तो ओकर लिए क्या व्यवस्था है आप मन बर? बस भैया, ते मोर मोबाइल नंबर दे देबे, बिल्कुल मैं हाँ कहानी सुनाहूँ, मैं वन लाइन कहानी सुनाहूँ, वो पसंद है तभे करही भाई, कोनो जबरदस्ती नहीं है। हाँ, कोनो जबरदस्ती नहीं है, लेकिन इतना है, मौका दो हर कोई ला, क्योंकि हर समय किसी के साथ में ताज नहीं हो भैया। सबके एक समय आथे, सबला एक समय दो, है ना? ये मत समझो, एकदम कोई छोटे मत समझो यार, है ना? ये दुनिया में एक चीज मैं देखे हूँ भाई, फिल्म कैसे चलत हे वो हम जानत। हमला वो सतीश जैन सर जी ना, वो बहुत बढ़िया बात बोले। मैं हाँ शॉर्ट फिल्म बनाया ना, तो मैं सर से, प्रभात टाकीज सर से कुछ छोटे से बात करें, सर मैं शॉर्ट फिल्म बनाया हूँ, छोटे डायरेक्शन अपन करे हूँ, तो एक चीज बोले, जिस दिन सिनेमा बनावे ना, वो दिन एक चीज काम करे बोले सतीश जैन सर, ये हमारे छत्तीसगढ़ के जाने माने डायरेक्टर है, ये सब के काम वही काम करें। नींव रखे। हाँ, नींव रखे, है ना? वो चीज बात ला बोले सतीश जैन जी है कि जे दिन ते पब्लिक के नस ला पकड़बे, वो दिन ते पिक्चर बनाबे। यही काम ला करत हूँ, पिक्चर बनात नहीं हूँ, कोई काम नहीं करत हूँ। पब्लिक का देखथे, का चीज में अनुभव होथे, ये अनुभव करे बात है। त संगवारी हो, राजू भाई ह पब्लिक के नस ला पकड़ डारे, कइसे लागत? अब देखो, एला तो मैं पकड़े हूँ कि नहीं बोल सकूँ, जे दिन पकड़ा गे और जे दिन बन गे और वो दिन चल गे, वही दिन सही है। क्योंकि कहते हैं ना, हंसती है दुनिया हंसाने वाले चाहिए, हंसती है दुनिया हंसाने वाले चाहिए, रोती है दुनिया रुलाने वाले चाहिए। अरे कौन कहता है छत्तीसगढ़ी फिल्में नहीं चलती? अरे छत्तीसगढ़ी फिल्में चलती है, लेकिन अच्छे स्टोरी लिखने वाले चाहिए। जे घर हमर छत्तीसगढ़ म कमी हे राइटर ला लेके। सवाल ये हे भारी कन हे, ओला हमन नेक्स्ट वीडियो में बताबो। काबर कि जब एक राइटर हा, डायरेक्टर हा अपन कहानी ला कोई कैमरा के सामने म बोलथे, तो कहीं ना कहीं ओकर पीछे एक दर्द रहिथे, जेला तक छत्तीसगढ़ हा अपन चैनल में बताथे। आप मन के आवाज ला पहुंचाबो। बिल्कुल, धन्यवाद। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के डायरेक्टर, प्रोड्यूसर तक। बिल्कुल, बिल्कुल। अउ आप मन ला मौका दिही, बिल्कुल। नहीं दिही, तिहू ल बताहू। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अउ जे ह एकर तो गे रहो मिले बर, तो नाम ला बताओ। नहीं, अभी नहीं बताऊँ नाम ला। जे दिन वो पिक्चर बन गया तो वो खुद समझ जाही, वैसे तो देखी वीडियो नहीं, वो खुद समझ जाही। वो मिले बोले भाई होटल में, लेकिन होटल में ते हा बैठाइस मात्र 5-10 मिनट, है ना? तब भाई क्या एक्सपीरियंस है पूछत मोला। मैं छत्तीसगढ़ के रहइया हूँ, मोला एक्सपीरियंस पूछिए। छत्तीसगढ़िया, अच्छा छत्तीसगढ़िया आदमी हमन, हैं? वो आदमी हमला का एक्सपीरियंस है, तोला का एक्सपीरियंस है बता बोल। मैं पूछा हूँ भाई, ते मोर कहानी सुनबे, मोर काम देखबे, तब तो मोर एक्सपीरियंस देखबे, हैं? का अनुभव तेला से, तोला का अनुभव ते, अति बड़ा अनुभव आया तो पिक्चर काबर नहीं चले, काबर गिर गए? ते बड़े अनुभव वाले भैया। ये चीज बोलत हूँ भैया, तुम बात बुरा लगे तो कल क्षमा चाहो, है ना? ये चीज एक जनता चोट बोलत हूँ, है ना? ते हाँ भैया, काकरो अनुभव तो जान ले प्रभु, है ना? हाँ, तड़फड़ भाई कम जाने, तेरे बैकग्राउंड में जब पब्लिक के बीच का रिव्यू लेथे, तब जाने के फिल्म के असली यहाँ रिव्यू करथे करके, हैं? ओकर पहले नहीं जानत रहे हम तड़फड़ कौन है। भाई, नाम से काम नहीं हुआ, काम से ही नाम होथे। तो हमला काम देबे, तो हमर नाम ला जानबे, है ना भाई? तो वही वाले बात है। दूसरा बात, अउ वो दूसरा बात बताओ, दूसरा डायरेक्टर भी है, वो भी इंडस्ट्री का है, मोर कहानी मांगे भाई, अब फोकट वाले भाई, फोकट में। कहानी? हाँ, कहानी मांगे भाई। फोकट में? फोकट में, मोर घर तक है। आजकल सब चीज फोकट में है, हैं? जौन जो मिलत फोकट में, नून मिलत फोकट में, हैं? 40 के शक्कर 17 मिलत फोकट में, तो सबको लिए स्टोरी फोकट में चाहिए। तो मैं फोकट वाले ना हूँ भाई। राधे श्याम सीताराम, जतका पैसा वतका दाम। तो मैं दाम लेहूँ कहूँ डायरेक्ट, और बेचो नहीं। हमर स्टोरी तो हम खुद डायरेक्शन करबो। मोर पास है ना बड़े सीनियर डायरेक्टर, वो घर करूँ का भाई, इतना नहीं कर सकता। हैं? ये वाले बात है भाई। अच्छा राजू भाई, हमन देखथन यहाँ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पुराना प्रोडक्शन और नया प्रोडक्शन में जमीन आसमान के अंतर दिखत हे। हाँ। ये जो फिल्म अभी आए हे, ये ह नया प्रोडक्शन में आए हे। हाँ। पुराना प्रोडक्शन के ऑडियंस मन अभी भी प्यार मया दुलार देथे। हाँ। तो का लगथे, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कहाँ आथे, कहाँ जाथे? देख भाई, अच्छा कहानी के जरूरत है लोगन ला, है ना? ये पिक्चर चलही, काबर नहीं चलही? सतीश जैन सर के पिक्चर आथे, वो छत्तीसगढ़ियापन, वो अपनापन मिलथे, पिक्चर देखे जाथे, मानथो नहीं बात ला? अभी मोहन सुंदरानी जी के सुघर फिल्म में आरू भौजी चलिस नहीं चलिस, और चलत होही शायद अभी भी, है ना? तो जहाँ दिल में कनेक्ट होही, पब्लिक के दिल में कनेक्ट करही, वो पिक्चर चलही। तो जब नया डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो हीरोइन मन ला ऑडियंस मन मौका ही नहीं दिही, तो नया प्रोडक्शन हा कैसे आगे कैसे चलही? हाँ, वही तो मोर कहना है, वही मौका है भाई। ते हा पहले वाला त्रास ले, है ना भाई? नवा भी मौका दे भाई, पुराना भी चले, मेरे कोई दिक्कत नहीं है, हाँ, चलते छे भैया, हैं? हम तो सीनियर कलाकार मन ला आज भी जानत हन ना, अनूप शर्मा ला आज भी जानत हन, रियल एक्टर है, करण खान ला आज भी जानत हन, रियल एक्टर है भाई, आज भी एक्टर है, है ना? तो आजकल का रील के जमाना हो गया, तो ते रील के भी देख और रियल भी देख। अच्छा, यूट्यूब में चैनल है जी तो? हाँ, चैनल है भैया, लेकिन अभी कंटिन्यू काम नहीं कर पात हूँ। अच्छा, डायरेक्टर प्रोड्यूसर मन छान मारही तोर चैनल ले तो का का मिलही ओमा? ओमे मोर शॉर्ट फिल्म मिलही मात्र। हाँ, शॉर्ट फिल्म बना हूँ और मैं यही पब्लिक के रिव्यू ले बर कई घाव में माइक पकड़े घर में पब्लिक ले जाने बा हूँ। और जैसे काम मैं हूँ करे हूँ, केवल अनुभव ले बर। अच्छा। हाँ, अनुभव ले बर पब्लिक का चाहत हे, है ना? तो मोला सतीश जैन सर बोल दे हे, जे दिन पब्लिक हा, है ना, चाउमीन खाना चाहते तो चाउमीन खवा, और जे पब्लिक हा बासी खाना चाहते तो बासी खवा। मतलब तो हर फ्लेवर देना भाई पब्लिक ला, तब तो वही चीज, है ना? तो मोर पिक्चर में जो सतीश जैन के कॉन्सेप्ट रहिथे, वो कॉन्सेप्ट मोर पिक्चर में रहिथे। देख ले, हजारों पब्लिक देखा। बिल्कुल, बिल्कुल भाई, ये डंका चोरी बोलत हूँ। काबर देख, मैं हा तो पिक्चर देखे बर आथों तो सतीश जैन, और ओकरे में हा जिंदगी में पहली बार मैं शूटिंग होत देखे, मैं कैमरा नहीं जानो का होत तेला। बंजारी मंदिर में शूटिंग होत रहिस हे, तब मैं वो समय देखे हूँ सतीश जैन सर पिक्चर के शूटिंग करते हैं गाना के, ते समय समझ गए कि हाँ, ऐसे होते शूटिंग जैसे करके। ते समय मोर मन में जिज्ञासा हुई, ऐसे मैं मंच के कलाकार हूँ, मैं मंच के एंकर हूँ, मैं समझ गए, मैं जमीन के कलाकार हूँ, है ना? बोले से लगा था। हाँ, ये चीज जाना नहीं अपन। हाँ, यही चीज है। अब हमर असली दर्शक, वो बताओ, सहरिया में कौन है? ते छत्तीसगढ़िया, मैं छत्तीसगढ़िया, वही मैं छत्तीसगढ़ी पिक्चर देखो, बाकी मन थोड़े देखिए। तो हमर छत्तीसगढ़ फिल्म के असली दर्शक हमर गांव में है। रामायण कौन सुनथे? गांव के मन। नाचा कौन देखथे? गांव के मन। लोक कला मंच कौन देखथे? गांव के मन। और फिल्म घलो देखी गांव के मन। सदी के पिक्चर लगथे भाई, मैं ट्रैक्टर भरात देखे। तो संगवारी हो, सवाल जवाब अब्बड़ अकन हे, काबर के कैमरामैन के हाथ ह निपोर पिरात हे। मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। आप मन के बात ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के डायरेक्टर प्रोड्यूसर तक पहुंचाबो। अउ हाँ संगवारी हो, राजू भाई हा एक राइटर है, डायरेक्टर है, यूट्यूब चैनल में जाके देख सकत हव कैसे काम करत हे। जरूरत है तो एक सही मंच के। हमन तो अपन तरफ से कोशिश करत हन और बतात भी हे भाई कि नया नया प्रोड्यूसर डायरेक्टर मन से भी मुलाकात करे हे, लेकिन मौका ना के बराबर मिले हे। तो सपोर्ट करो या इंतजार, लोकल माटी साफ बात। अउ ये वीडियो के डिटेल एक्सप्लेन मैं करूँ, वीडियो के इंतजार करो। जोहार।